जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आदर्शिका चावला। मां सीनियर के मां फर्स्ट ए में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु बेट ॿुधाईंदसि। राजा कहते अम्बशिलो, राजा कहते अम्बशिलो, कपसा संदसि हथु वड़ियो, कपसा संदसि हथु वड़ियो, चयो वज़ीर त बोलो न आहे, हिन बिचगाए भलाई आहे, राजा वेठो होॾ भरियो, चयो वज़ीर त कैद कयो। हिकु ॾींहुं राजा थियो तया करण केलो वियो शिका, हिकु ॾींहुं राजा थियो तया करण केलो वियो शिका, थपन लॻाइण जी तने वड़ जी शावर में सुम्हतने, वड़ जी शावर में सुम्हतने, जिन जो नोट सरका, कोट का सो बीमा, रस में रस हथ करको, चाकू जंहिं माण्हू सो, चाकू जंहिं माण्हू सो, दवा हुन मां हूंदी ठहंदी, बीमारी पर तंहिंजी लहंदी, तंहिंजे ॻोल्हा हरी करी, तंहिंजे ॻोल्हा हरी करी, राजा थी विया जिन कनी, राजा थी विया जिन कनी। वॾल तिखाऊं हथ ते हलाए, वरी छॾेव साॻी अचाए, वरी छॾेव साॻी अचाए, हथ न वॾल जिन तंहिंखे, वरी कीअं न इन तंहिंखे कीअं न तॾहिं कैद में आहे, जय सतगुरु मां, जय सतगुरु। थैंक यू।